ओए होए, होली 8 तारीख के आत हे, रंग गुलाल खेलबो, डीजे फुल नाचबो। ए, तोला रंग दूँ ना, तोला रंग लड़का होना आसान नहीं होय साहब। मड़वा घर में नाच देबे ना तो माईलोगन मन केहे लागथे, फलाना टुरा ल तो देख पी के कैसे नाचत हे कहिके। त कस वो पियेच ले कोई मड़वा नाची? टूरी टारी पड़ जी कहिके नाचत रहता। वाह, का तो गावे। तोला मड़वा तरी मोर जोड़ी बना के नचातेंव। अभी एग्जाम चलत हे अउ लाइन गोल हो जाए ले का मैं हा रोशनी नाम के टूरी संग पढ़ सकत हों? का तो गावे। You very चालाक, bro. एमा ओमा ढोड़गा नरवा, बड़े बड़े टेंगना, छोटे बड़े टेंगना, देख दादा, देख दादा वाला सॉन्ग। रांधत हस कुकरी तोर आगी बरत हे, जर जही सब्जी में खो कथों गा, मजा नहीं आए अब तोर जरहा कुकरी हा, मुड़ी ला धर के मैं रो कथों गा, सबला हंसाना हे समीर भाई असन, तेकरे सेती तो मैं ओ कथों गा, ओ कथों, ओ कथों, ओ कथों। संगवारी हो, ओ कथों गा मैं तो। मोर बर ले दे न राजा। हमन राजा राजा करत हे, ले तुमन गादा रो। मन के मन। माओ, माओ। गाय रे, खटिया मोला सुतासे नहीं आयो, पलंग लेते ना। कमा के रखे हे, तो कैसे नहीं कमात हे तेमे? काय पलंग लेत रहे बेटा, वो तो तोर टिकावन में आ जाही रे। ले, वो ले। वो सब केटकड़ा साइकिल ला मेरे चला, मोर बर गाड़ी लेते ना हो, HF deluxe फटफटी। काय गाड़ी लेत रहे बेटा, वो तो तोर टिकावन में आ जाही गा। हाँ, ले, तो ले। सीलिंग पंखा ला फेंक, वो मोर बर वो कूलर ले, कूलर के हवा ठंडा ठंडा बने लागी। कूलर ला काय करे बेटा, वहू तो तोर टिकावन में आ जाही। ले, वो ले। ये दे, बने घर द्वार ला बनातेन दई, अउ तोर शादी ल करतेन। काय घर ला बनात रहे वो? अहू टिकावन में नहीं आ जाही ने? ये दे, कुत्ती चाटे से गोठा टुरा रंग रंग के कहाँ ले सिर के आ गए। ओ भारी वहाँ टिकावन में आ जाही। ये, तो उसने तो डौकी घर टिकावन में आंदार, एक झन लइका घलो लांदार। 3 दिन बाद अब्बू ने मेरी शादी तय कर दी है। मेरी मौत का तमाशा देखने जरूर आना। तोला का लागी जान? तोर शादी होही त मैं कोंटा म जाके रहूं? गलत। तोरे शादी में आके तोरे दारू पी के तोहर दुआर में पूरा धुर्रा मचा के रख दूं। माओ, माओ, काय रे? लट रहा वो, बिहा करे हे, उकर घर के छोकरी ह, अब्बड़ अकन टिकावन लाने हे। हाँ, हाँ। पलंग लाने हे, फ्रिज लाने हे, कूलर लाने हे, फटफटी घलो लाने हे। हाँ, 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 हाँ। मरो, मरो, बिहा करते ना हो। तो चुप तो टूरा। क्या तू जरा लो? सोच भाई भात न खा, मैं तो मोर माँ से गोठियात हों। एक झन सन शादी करे तो ओतका कन टिकावन हे। कोन जानी दू तीन झन सन करे ले तो। You very चालाक, bro. एक ठन पलंग, एक झन के एक ठन पलंग, अउ दू चार, तीन चार, फटफटी करा तीन ठन। कैसे? रंग रंग के गोठियात हे टूरा। वो दिन उसने वहाँ टिकावन में घर लानो कहत रही। अउ आज दू तीन झन डौकी ला लानो कहत रही। रंग रंग के गोठ गा आजकल के लइका मन के भाई के। वो काम ला करथों भारी। संगवारी हो, शादी में मैं एक ठन नोटिस करे हों, दुल्हन ले जादा तो ओकर बहिनी मन फैशन करे रथे, ऐसे लागथे जैसे उकरे मन के शादी होथे। गाना गाए के मन लागत हे। अरे मोनी पान ठेना वाले जलवा सा, कोन आँखी में काजल लगा रे, तो काम के। कौन जगह ला, और एबीसी कौन जगह? बाबा, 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 मैं बहुत तकलीफ में हूँ बाबा, मोर समस्या के समाधान कर दे बाबा। हाँ बच्चा, हाँ बच्चा, बच्चा, तोर सब परेशानी दूर करहूँ बच्चा। हाँ, खुश रह बच्चा। बाबा, मैं दिन रात एक पढ़त हूँ, मोर कछु याद नहीं आते बाबा, मोर समस्या के समाधान कर दे बाबा। तोर घर में परेतिन के साया है बच्चा। बाबा, ते साया के बात करथा, साया पोलखर सब है। वाह रे साले, तो साया पोलखर सब याद है, तो पेपर के याद नहीं आते, पढ़त हस ते हा। भाई, ये साल फेल होना है, का बर्थडे चला जाए। आज तो समारू घर मड़वा हे निपोर, नाचे जाबो। निपोला, पिछले साल गे रहेन, मंदिर तो पोचरो, अब बाजा के कहीं रंग न ढंग। बाजा अच्छा नहीं है, त काय हो, चार पांच झन टूरी मन सगा आए हे। हे गौ। हव। डन।